ओं नमो भगवते वासुदेवाय। दशम स्कंद गोपलीला पंचदश अध्याय। श्रीशुक उवाच। शुण परीख महीपति ब्रह्मार मनुगला भ्रांति। सभये बेनी कर जोड़ी क्षण क्षण के पाए पड़ी। कृष्ण चरणे देई शिर स्तुति करई वेद बर। नमस्ते ब्रह्मांड ठाकुर तोहर माया ए संसार। तनु नील घन त्रास बिजुली प्राय पीत बास। गुंज अलका शिखी पुछ एणे निर्मल चूल संच। अळपे स्मित रंग मुख चिंतिले खंडे भव दुख। बनमालाए लंबे उरे अन्नपूडाए बाम करे। बेत मुरली सिंगा करे कमला सेवई पयरे। ए जेते बाछुरी कुमर तोहर शरीर बाहार। तो अवतार मोर हिते सुख संपद अविरते। इच्छारे होइअछु जात निर्माण नहु पंचभूत। ए देह महिमा न जाणु मु ब्रह्मा रुद्र मुनि मनु। बुद्धि विचार अनुमानी वेद पुराणे परिमाणी। जे ज्ञान जोगे इंद्री जिणे तोर महिमा न प्रमाणे। से प्राणी हुई निराश केवल लभे देह प्रास। ज्ञानर पथ छाड़ी थोके तते चिंतन्ति स्वच्छ लोके। साधु जनक मुख शुणी तोर महिमा मने गुणी। मन वचन करी एक हेले जीणन्ति तिनि लोक। तोर चरणे भाव छाड़ी जे जानती जोग पथ माड़ी। मन वचन हृदय छंदी तपे इंद्रिय बल रुंदी। जेते करन्ति देह श्रम तोर मायारे हंति भ्रम। केवल लाभ देह प्रास से प्राणी हुअन्ति निराश। तंडुल आसे तुष कुटी झाड़ी जे सने प्राणी फुटी। निराश हंति बेनी पथ पशु जनी रे हंति जात। तते न पाई नर हरि भ्रमंती तो माया बरी। पूर्वे बहुत मुनि जन सेविले तोहर चरण। निज करम फल भुंजी तो गति एकुआरे हेजी। पाइले तो परम पद खंडिले विषय विषाद। निर्मल आत्मा मुनि गणे तोर महिमा परिमाणे। तोर विकार न पाइले भक्ति हेजी तरी गले। निर्गुण आत्मा गुणवंत तोर महिमा गोपीनाथ। ब्रह्मांडे देहवंत होई तो गुण के पारिब कही। भूमि रे जेते रेणु छंती आकाशे जेते तारापंती। बरसा धारा पड़े जेते के जानी पारे ए जगते। ए तिनी गणने समर्थ केही बा थिबे ए जगत। तोर महिमा गुण गुणी संसारे अछि केउ प्राणी। जाहाकू हेउ तु सुदये से न पड़ई माया मोहे। तोर भक्ति हृदय हेजी अर्जिला कर्म फल भुंजी। चित्त निवेशी तोर पादे
ସଂସାରୁ ଜାନ୍ତି ମୋଖ ପଦେ ଅଜ୍ଞାନ ପଣ ଦେଖ ମୋର ତୋତେ ଭଣ୍ଡିଲି ଗଦାଧର ମାୟାବୀ ମାନଙ୍କର ଶ୍ରେଷ୍ଠ ତୋତେ ମୁଁ କଲି ମାୟା ହଟ ଅନଳ ପର୍ବତର ତୁଲେ କଣାଏ ଦେଖାଇଲି ହେଳେ ଅଳପ ଲୋକ ଅଧିକାର ତୁ କିମ୍ପା ଦେଲୁ ଦାମୋଦର ବ୍ରହ୍ମା ବୋଲିଣ ମୋର ଗର୍ବ ତତେ ଭଣ୍ଡିଲି ପଦ୍ମନାଭ ଏଣୁ ହୋଇଲି ଅପରାଧୀ ତୁ ନାଥ କରୁଣା ବାରିଧି ମୋ ଅପରାଧ କ୍ଷମା କର ଭନାଥ ଶରଣ ତୋହର ମୁଁ ତୋର ରଜଗୁଣ ଜାତ ତୁ କି ନ ଜାଣୁ ଜଗନ୍ନାଥ ମତର ଯେତେ କନ୍ତର ତୁ କି ନ ଜାଣୁ ଚକ୍ରଧର ଅବନି ଆଦି ପଞ୍ଚଭୂତେ ମନ ଚେତନା ଅହଂକୃତେ ଜୀବ ପରମ ଭାବ ବହି ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କରୁ ଭାବଗ୍ରାହୀ କେତେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ରୋମ ମୂଳେ ଉଡ଼ୁଅଛନ୍ତି ଅନ୍ତରାଳେ ଜଳାକ ବାଟି ବାଟେ ଜେହ୍ନେ ରେଣୁଏ ଉଡ଼ନ୍ତି ଗଗନେ ମୁଁ ଏକ ଅଣ୍ଡ ମଧ୍ୟରେ ଥାଇ ସପ୍ତ ଚାଖଣ୍ଡ ଦେହ ବହି ଅଛଇ ଜୀବ ଆତ୍ମା ଧରି ତ ମାୟା ପଟଳ ଆବରି ଏତେ ଅନ୍ତର ତୋର ମୋର ତତେ ଭଣ୍ଡିଲି ମୁଁ ପାମର ଗର୍ଭ ଭିତରେ ସୁତ ଥାଇ ସେ ଯେହ୍ନେ ପାଦ ପ୍ରହାରଇ ସେ ଅପରାଧ ଚିତ୍ତେ ଘେନି କୋପ କି କରଇ ଜନନୀ ତ ନାଭି କମଳୁ ମୁଁ ଜାତ ତତେ ଭଣ୍ଡିଲି ଜଗନ୍ନାଥ ତୋହର ଉଦରେ ପଶିଲି ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ଦେଖିଲି ଜଳଧି ଶୟନର କାଳେ ଏକଥା ଜାଣନ୍ତି ସକଳେ ନାରାୟଣ ଲୋକ ସାକ୍ଷୀ ତୁ ନାଥ ନାରାୟଣ ରୂପୀ ସକଳ ନର ଆତ୍ମା ହେଉ ତେଣୁ ନାରାୟଣ ବୋଲାଉ ପ୍ରଳୟ ଜଳେ ଥିଲୁ ଶୋଇ ତୋ ରୂପ ଦେଖିଲଇ ମୁହିଁ ଦେଖି ସାନନ୍ଦ ମୋର ମନ ତୁ କି ନ ଜାଣୁ ଭଗବାନ ମିଥ୍ୟା ନୁହଁ ନା ଏକଥା ତତେ ହେଁ ସାକ୍ଷୀ ତୋର ମାତା ଗୋପାଳ କୁମାରଙ୍କ ମେଳେ ମାଟି ଭଖିଲୁ ଯେତେବେଳେ ଯଶୋଦା ଦେଖିଲା ତ ତୁଣ୍ଡ ଉଦରେ ଅଶେଷ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ବାହାର ଭିତରରେ ପୁରୀ ତ ମାୟା ଅଛି ଯେ ଆବରି ଏବେ ଏ ବୃନ୍ଦାବନେ ମତେ ମାୟା ନ କଲୁ କେତେ କେତେ ପ୍ରଥମେ ଦେଖିଲଇ ଏକ କ୍ଷଣକେ ହଇଲୁ ଅନେକ ଯେତେ ବାଛୁରୀ ଗପ ପୁଏ ଦିଶିଲେ ତୋହର ପରାଏ ନୀଳ ଶରୀର ଚାରିକର ବ୍ରହ୍ମାଏ ଖଟନ୍ତି ପୟର ତୁହି ତୋହର ମାୟା ବହୁ ବ୍ରହ୍ମା ଶଙ୍କର ରୂପ ହେଉ ସୃଷ୍ଟିର ଅଗ୍ରେ ମତେ କରି ଶଙ୍ଖୋଳି ଦେଲୁ ବେଦ ଚାରି ଜଗତ କରାଇ ଭିଆଣ ତୁ ତାହା ପାଳୁ ନାରାୟଣ ଶଙ୍କର ରୂପେ କରୁ ଅନ୍ତ ଏମନ୍ତେ ବୋଲାଉ ଅନନ୍ତ ଦେବ ବ୍ରାହ୍ମଣ ଋଷି ପଶୁ ଏଣେ ଶରୀର ତୁ ପ୍ରକାଶୁ ଦୁଷ୍ଟ ନିବାରି ସନ୍ଥ ପାଳୁ ଦୟାରେ ଧର୍ମ ତୁ ସମ୍ଭାଳୁ କାହିଁକି ପରି କିସ ପାଇଁ କେତେବେଳେ ବା ଖେଳୁ ତୁହି ବିସ୍ତାରି ତୋର ଯୋଗ ମାୟା
के जाणिपारे प्रभु एहा जोगेश्वरंकु अगोचर भनाथ ए लीला तोहर। तेणु तो मायार जगत ततहु हंती आत जात बिजुली ज्योति ए जे सन मेघरे दिशी हंती लीन। तू नाथ पुरुष पुराण सत्य अनंत आदि शून्य तू स्वयं ज्योति निरंजन उपाधिहीन सुखपूर्ण सकल जंतु मध्ये तू ही बिहरू आत्मा रूप होई गुरु बचनु ज्ञान सार पाई जे करंती विचार भव जलधि से तरंती माया पटलने पड़ंती आत्मा को आत्मज्ञाने जानी चिंता न करे जेउ प्राणी अज्ञान भावे ज्ञान नाश रजुरे जेन्हे सर्पत्रास। जीवर बंध मुख दुई अज्ञान भावु जात होई तोहर तत्व जे जानई ताहार बंध मुख नहीं। आदित्य सदा प्रकाशिले न थांता दिवारात्र भले तते जे चिंती न जानती आत्मा को बाहारे लोड़ांती श्रम जा लाभ ताहांकर नाही तो भीतर बाहार जे तते शरीरे लोड़ंती सूक्ष्म स्वरूप रूप चिंती अज्ञान नासे ताहांकर भवसागरु हंती पार ज्ञानी जन से एही मत तोहर दयारे अनंत। तते निरपी शरीरे शरीर भ्रांति दूर करे निकटे सर्प जार थाई से किर चुरे भ्रम होई तोर मायारे तते जानी भाबी तरंती साधु प्राणी तो अनुग्रह जाकु नाही ब्रह्मांडे लोड़िले न पाई केते कहिबी स्वामी तते एमंत आज्ञा दियो मते नाना जोनिरे जात करी तोर सेवक मध्ये हरि अपराध क्षमा कर मते तो पादे सेवई जे मन्ते गपे अछंती जेते जंतु के तांको पुण्य करू हेतु होइन बाछुरी कुमार स्तन्य पीलु ताहांकर तमन रंजने अनंत जगे नहिले समरथ नंद जो सदा गोपी गोप अनेक करिछंती तप तू नाथ मित्र ताहांकर ब्रह्मा शंकरे अगोचर तो पाद पद्मर अमृत तेणे लोभित जार चित मन भ्रमरे करी पान हेळे ते जयी भव भ्रम काष्ठ पाषाण तृण होई गोकुळे पड़िथिबि मुहि गोपी जनक पाद धूଳି देहे मुहे उथिबि बळी देबे न पांती जाकु खोजी गोपीए मित्र पणे भजी पूतना करी शत्रुपण तो देहे पशिला तो क्षण एणु तो नाही मित्र हरि जग जीवन नर हरि तोहर पादे गोपीनाथ शरण न पशे जाबत ताबत काम क्रोध बळे डका करंती अवहेळे गृह हुई बंदी घर मोह सांकुलिए पायर दारा तो नय मोहे जोड़ी
ଦୁଃଖ ସଙ୍କଟେ ଥାନ୍ତି ପଡ଼ି ଶରଣ ଜନର ଆନନ୍ଦ ବଢ଼ାଇବାକୁ ଆଦି କନ୍ଦ। ଅରୂପେ ହୋଇ ରୂପ ଧରୁ ପୁତ୍ରାଦି ରୂପେ ଲୀଳା କରୁ। ଯେ ବୋଲେ ତୋହର ମହିମା ଜାଣଇ ବୋଲି ଗୁଣ ସୀମା। ସେ ଜାଣୁ ମୋହିତ ବହୁତ ବିଚାରି ନ ପାଇଲି ଅନ୍ତ। ତୁ ଅନ୍ତର୍ଯ୍ୟାମୀ ଜଗନ୍ନାଥ ତୋର ଏ ଦେହ ଏ ଜଗତ। ଅଧିକ କି କହିବି ଆଉ କିସ କରିବି ଆଜ୍ଞା ହେଉ। ତୁ ବୃଷ୍ଣି ବଂଶ ଦିନକର ପାଷାଣ୍ଡ ଧର୍ମ ତମହର। ଭୂମି ଦେବତା ଗೋ ବ୍ରାହ୍ମଣ ସମୁଦ୍ରକୁ ଯେ ଚନ୍ଦ୍ର ସମ। ଭାରାନି ବାରୁ ଦୁଷ୍ଟ ନାସି ନମ ନମସ୍ତେ ବ୍ରହ୍ମରାଶି। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ଶୁକ ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ରାୟ। ବ୍ରହ୍ମା ଛାଡ଼ିଲା ମନୁ ଭୟ। ପାଦେ ପଡ଼ିଲା ତିନିବାର ବାହୁଡ଼ି ଗଲା ନିଜପୁର। ବଛା ବାଳକ ଆଣିଦେଲା ବିକଳେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହିଁଲା। ବ୍ରହ୍ମାର ମୁଖକୁ ଅନାଇ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ। ହସି ବୋଲନ୍ତି ଚକ୍ରଧର ବିଧାତା ଯାଅ ନିଜପୁର। ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ପାଳ ସୁଖେ ଯାଇ ମୋହର ପାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ। ଗୋବିନ୍ଦ ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ ବ୍ରହ୍ମା ଚଳିଲା ନିଜପୁରେ। ମାୟା ମୋହିଲା ଦେବରାଏ ଭୋଜନ କରୁଛନ୍ତି ପୋଏ। କୃଷ୍ଣ ଆଣିଲେ ବଛା ଲୋଡ଼ି ଅନ୍ନ ପୁଡ଼ାଏ ହସ୍ତେ ଧରି। ଥୋକାଏ ତୁଣ୍ଡେ ଅଛି ଭାତ ପୋଏ ଦେଖିଲେ ଗୋପୀନାଥ। କୃଷ୍ଣର ଅଙ୍ଗୁ ବହେ ଝାଳ ଡାକନ୍ତି ଆସ ନନ୍ଦ ବାଳ। ଏକଇ ଗ୍ରାସ ନାହୁ ଖାଇ ଲୋଡ଼ି ଆଣିଲ ବଛା ଯାଇ। ଆସ ତୁମ୍ଭର ଠାବେ ବସ ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ହସ ହସ। ଅନ୍ନ ଭୁଞ୍ଜନ୍ତି କୃଷ୍ଣ ବସି ଗୋପାଳ ପୋଏ ପରଶଂସି। ଭୋଜନ ସାରି ଜଳେ ଯାଇ କର ଚରଣ ମୁଖ ଧୋଇ। ବେଳେ ହୋଇଲା ଅବସାନ ଗୋପେ ଚଳିଲେ ଭଗବାନ। ପଥେ ଓଘାର ଦେହ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ। ନିତ୍ୟେ ଖେଳିବା ଏଥେ ପଶି ଶୁଣି ଗୋପାଳ ପୋଏ ହସି। ଗ୍ରାମ ନିକଟେ ପୋଏ ଯାଇ ଅତି ଆନନ୍ଦେ ବେଣୁ ବାଇ। ମୟୂର ପୁଚ୍ଛ ଚୂଳ ମାଳ ଗୁଞ୍ଜରା ପାଟି ରଙ୍ଗ ଫୁଲ। ଗୋରୋଜ ସହେ କୃଷ୍ଣ ଦେହେ ବେଢ଼ି ନାଚନ୍ତି ଗୋପ ପୁଏ। ଗୋପୀଙ୍କ ନୟନ ଆନନ୍ଦ ଉଦୟ ପୂର୍ଣ୍ଣିମାର ଚାନ୍ଦ। ପୋଏ ମିଳିଲେ ଯେଝା ଘରେ କହିଲେ ମାତାଙ୍କ ଛାମୁରେ। ସର୍ପ ଆମ୍ଭଙ୍କୁ ଗିଳୁଥିଲା ଆଯୋଗ ଗୋବିନ୍ଦ ରଖିଲା। ସର୍ପ ଯେ ପାଟି ପାଳିଥିଲା କୃଷ୍ଣ ତା ତାଳୁ ବିଦାରିଲା। ସେ ବାଟେ ହୋଇଲୁ ବାହାର ପଛେ ଗଥିଲା ଦାମୋଦର। ଶୁଣି ଚକିତ ବ୍ରଜ ନାରୀ ଭୟେ ବୋଲନ୍ତି ହରି ହରି। ଶୁଣି ପରୀକ୍ଷ ନୃପବର ଶୁକଙ୍କୁ ବୋଲଇ ଉତ୍ତର। ରାଜା ପରୀକ୍ଷିତ ଉବାଚ ତୁ ଯେ ବୋଇଲୁ ଗୋପ ଗାଇ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପୁତ୍ରୀ ରୂପେ ପାଇ। ମାୟା ବାଳକେ ସ୍ନେହ ଯେତେ ନିଜ ବାଳକେ ନାହିଁ ତତେ। ଏଣେ ଯେ ମୋହର ସନ୍ଦେହ ସଂଶୟ ଯାଉ ମୁନି କହ। ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ
मुनि बोलती शुण राय, जगत अछि माया मोहे, सूत्र कलत्र देह दित, स्नेह जड़ित विरत, विषय जड़ बलवंता, आत्मा को न करती चिंता, तथापि राजा जान तू ही, आत्मा हूँ प्रिय नाही केई, सूत कलत्र स्नेह भंग, जरा व्याधिरे क्षीण अंग, हेले हे पुनि प्राणी केही, जीवन आशा की छाड़ई, कृष्ण तो जीवर जीवन, किंपा न हेब प्रियतम, एणु पूर्वहु स्नेह भर, माया बालके गोपपुर, से हरि पादे दे मन, निरते जे करती ध्यान, विपदे तांको नाही भ्रांति, भव सागरु तरी जाती, कुमार काले बाल केली, जे मन्ते कले बनमाली, सड़ब रस होएबे, जेते करिबे बाल भावे, एणे तू हुआ सावधान, खंडिब मोह जड़ भ्रम, पामर दास जगन्नाथ, गीते गाइले भागवत, पंडिते न धरिब दोष, हरि चरित सुधारस, कृष्ण सबुरी देहे थाई, जाहाकू जे मंत बुझाई, के करी पारिब तान, चित्तकू साक्षी भगवान, मो मन मोहिले मुरारी, पुराण गीते अर्थ करी, एणे मोहर ज्ञान नाही, बाळुत जन प्राय होई, सुजने एणे मन देले, कृष्ण भेटिब तुम्हे भले, से दया निधि हेले भेट, नथिबे ए संसारे कष्ट। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे ब्रह्मस्तुतिर्नाम 15 अध्याय। ओम नमो भगवते वासुदेवाय।